संगवारी हो, हमर साथ में हे अभी लोरिक चंदा जोन फिल्म हे, ओखर हीरो और हीरोइन। त संगवारी हो, आवा गोठ बात करथन, ये फिल्म के बारे में जानथन। गुलशन भाई, आप मन के स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद सब्बो संगवारी मन ला, जय जोहार। फिल्म तो बहुत ही ज़्यादा ज़मीन से जुड़े हुए, छत्तीसगढ़ के धरती से जुड़े हुए कहानी है, काबर कि एक लोक गाथा है एहा। ओकर ऊपर फिल्मांकन हमर दाऊ प्रेम चंदाकर जी के फिल्म के थ्रू हमन करत हन, और बहुत बहुत खुशी के बात है, और मोर बर सौभाग्य है कि मोला ये मौका मिलिस, और बहुत अच्छा लगिस एमा काम करके। ये जो फिल्म है, ये एक्चुअल में वो सब फिल्म से बहुत अलग है। ओमन सब एक कॉमर्शियल टाइप के मूवी रहिस हे, एला हमन एक ट्रेडिशनल मूवी कही सकत हन, जे ह छत्तीसगढ़ी परंपरा से जुड़े हुए है। एमा बहुत ही अच्छा ये चीज़ लगिस कि एकर वेशभूषा, एकर बोली, जो छत्तीसगढ़ के ठेठपन होथे, छत्तीसगढ़ के एक भाषा होथे, जेला हमन बहुत समय से भूल गे रहेन। हमन कुछ कुछ चीज़ ऐसे होथे, जेला हमन आज तक नहीं जानन, हमर आज के युवा मन बिल्कुल नहीं जाने कि कुछ शब्द ऐसे होथे कि जेकर मतलब हमन डेली इस्तेमाल करथन, लेकिन वो शब्द ला हमन जानन नहीं कि वो शब्द ला छत्तीसगढ़ी भाखा में का बोले जाथे। त वो शब्द मन ला मोला यहाँ आके बाद सीखे के मौका मिलिस। और बाकी तो सर के डायरेक्शन में मूवी बहुत अच्छा बने हे। आप मन ला बहुत ज़्यादा अनुरोध हे, बहुत ज़्यादा प्यार, अपन आशीर्वाद दव हमन ला, यही उम्मीद रखत हन आप सबसे। अच्छा, ये फिल्म में आप मन के के झन हीरोइन हे? मोर तो एके झन हे, चंदा। काबर कि मूवी के नाम ही है लोरिक चंदा, तो एके झन हे भाई चंदा, जे ह मोर से प्रेम करथे, अउ मैं बांसुरी बजाने वाला लोरिक। से कोई कॉमर्शियल मूवी की तरह ठेठपन नहीं है। एमा जस्ट एक राजा के रौब के बारे में दिखाए गए कि एक राजा अपन समय में वो राजा रहे, वो राजा के मतलब खौफ ही अलग रहे। त एमा इसे कोई विलन हा विशेष हमर मन के टकराव नहीं है एमा। बस ये है कि वो हा एक खिलाफ है हम दोनों के प्रेम कहानी के, हमर प्रेम कथा के ऊपर, हमर प्रेम के ऊपर। तो ओकर खिलाफत है अउ हमर मन के बगावत है, यही कही सकथन। अउ इसे कोई विशेष खास ओमा फाइट या इसे कुछ है नहीं। अच्छा, ये सुने हो कि लोरिक चंदा जोन ये एखर प्रेम गाथा एक बहुत पुराना है, तो एखर बारे में आप मन कुछ जानकारी ले हो, कतेक दिन? ये ह जैसे पूरा भारतवर्ष में अलग-अलग प्रेम कथा प्रचलित है, वैसे ही छत्तीसगढ़ में प्रचलित है लोरिक चंदा। और नहीं नहीं में यह 2000 साल पुराना है, 2000 साल से भी ज़्यादा पुराना है। और एक समय रहिस हे जब यहाँ राजा महाराजा मन के राज चलत रहिस हे छत्तीसगढ़ में अलग से, त ओ समय के कहानी है। और एक ठेठवार और राजा के बीच के टकराव है, देखे ला मिलही आप ला। नमस्कार, कुंती मढ़रिया। मैं एमा शुरुआत करे हव, मोर पहली फिल्म हरे ह। हाँ, पहली फिल्म हरे। पहली सर के साथ एल्बम करे हव दो ठने, ओकर बाद सीधा मोर फिल्म के ऑफर रहिस हे। बाकी ये फिल्म ला करके बहुत अच्छा लगिस मोला कि चंदा के रोल करना बहुत बड़ी बात हरे, अउ सर के हिसाब से ही करत रहेन हमन। वैसे अनुभव तो मोला ज़्यादा नहीं रहिस हे सब चीज़ के, सर ये ह बताए तभे करत गे हव सब चीज़ ला। चिन्हारी कार्यक्रम में आप भी प्रस्तुति देते हैं? जी, डांस करता हूँ मैं, नृत्य करता हूँ जी। तो एखर अलावा आप मन पढ़ाई कहाँ तक करे? मैं बीकॉम फर्स्ट ईयर करे हूँ। ये यहाँ चिन्हारी कार्यक्रम ले कब जुड़े हो आप? मोला यहाँ 7 साल हो गए। 7 साल से जुड़े हूँ मैं सर मन के साथ। अभी 2 साल से हमर लोरिक चंदा करत हन हमर शो में। जी। तो वहाँ से करत रहे वैसने, मतलब अपन हिसाब से होथे ना शो में। तो फिल्म में जब दाऊ जी बोलिस हे, तब ओकर हिसाब से करे हव कि फिल्म में का का कैसे करना चाहिए, वो सब चीज़। मतलब आप मन जो कार्यक्रम करत रहे, ओकर साथ साथ नॉलेज भी रहा, सीखे ल मिलत रहिस हे सर से कि आप मन फिल्म अगर करना चाहते हो तो फिर आप मन ला का का करे लगही करके। तो जो 2 साल के मेहनत है वो ये फिल्म में लगे है। एकर अलावा आप मन के अउ ख्वाहिश का है? का हीरोइन के ये जो फिल्म लाइन में जाना छे कि ये सर के साथ कार्यक्रम में अभी रहना छे? कार्यक्रम ला तो खैर नहीं छोड़ सकों मैं, हाँ। और अगर फिल्म के अगर एकर बाद भी ऑफर आथे तो ओला भी करहूँ, शो भी करहूँ, दोनों भी कर सकता हूँ मैं। शूटिंग वगैरह मोर पहली बार रहिस हे, तो थोड़ा डर भी रहिस हे। और सर के साथ तो खैर जुड़े छो मैं, हाँ, लेकिन कैमरा के सामने आए बर ना मोला बहुत डर लगे। लेकिन धीरे धीरे जब ये सब चीज़ होत गिस ना, मिलत गया सबसे, तो थोड़ा अच्छा लगे ल धलिस। और काम तो वैसे अच्छा होए, ठीक होए। तो छत्तीसगढ़ी फिल्म आप मन देखथो? बहुत कम। फिल्म नहीं देखो? तो कार्यक्रम जैसे चिन्हारी सर के साथ में, यहाँ चिन्हारी में आप मन कार्यक्रम खाली देथव, तो समय नहीं मिला कि इंटरेस्ट नहीं है? हाँ जी, नहीं, इंटरेस्ट है ये चीज़ में, तभी तो हम यहाँ, लेकिन शो के कारण ना, मतलब, कहीं बहुत कम टाइम मिलथे देखे बर, कहीं मूवी लगे या कुछ भी लगे, बहुत कम जाथन हमन। अच्छा, आप मन ये चिन्हारी कार्यक्रम में डांस करथो, एखर अलावा एमा गाना वाना भी गाथो का मैम के साथ में? नहीं, गाना खैर समझ जाथों सब चीज़ ला मैं हा, सुर ताल लय सब हो जाथे, लेकिन गाँव नहीं। समझ के मोर आवाज़ ही नहीं। तो हमन चाहथन कि ये अगर अतका बढ़िया छत्तीसगढ़ के जो प्रसिद्ध गायिका है यहाँ पे, हमारे यहाँ, तो आप मन थोड़ा सा गुनगुना के सुना दो मैम के एकाध गाना ला। गुलशन भी गाही त गाहूँ। गुलशन गाहूँ। नहीं भाई, मोर तो नहीं हो सके, सही है। नहीं, एकाध दो लाइन। नहीं, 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 नहीं गा सकों मैं। गुलशन भाई, आप? अरे नहीं। अरे नहीं राम। अउ हाँ, तो फिल्म के गाना तो हीरो हीरोइन ला गाए ला लगहीच। चल, चालू कर। पहिली नजर मा जोही, पहिली नजर मा, पहिली नजर मा जोही, पहिली नजर मा, काबर बनाए मोला तैं हा दीवाना, तिही हा बताना, तिही समझाना, तिही हा बताना, तिही समझाना। धन्यवाद भाई। बहुत बढ़िया गाना। अच्छा, एखर अलावा जैसे सुने में कुछ दिन पहले अभी इंटरव्यू आए रहिस हे, आप मन ये फिल्म में तीन बहिनी हव, ऐसे करके, तो फिर ओखर बारे में आप मन कुछ बताओ। एमा हमन तीनों बहिनी काम करे हन। मोर बड़े बहिनी हे, ते ह जागेश्वरी मेश्राम, वो दरोगा के बीवी के रोल करे हे। अच्छा। अउ मोर से बड़ी वाली हे, तेमा गाना भी गाए हे, अउ प्ले भी करे, थोड़ा कुछ रोल हे ओकर। जी। अउ मैं हीरोइन के रोल करे। बहुत बहुत बधाई हो, आप मन तीनों बहिनी मिलके ये फिल्म में बढ़िया काम करे हो। गुलशन भाई, हमू मन ला एक गाना सुना दो, आप मन हीरोइन तो सुना डरे हे, आप मन भी सुना दो। मैं फिल्म के दूसरा गाना आप मन ला, एक अउ गाना है जो बहुत अच्छा है, आप मन ला सुनाना चाहूँ। हमर तोर मया के बंधना झन छूटे संगी कभू ना, हमर तोर मया के बंधना झन छूटे संगी कभू ना। दूनों एक दूसर के जान, दूनों एक दूसर के जान, दूनों एक दूसर के सपना, हमर तोर मया। क्या बात है गुलशन भाई, बहुत बेहतरीन। आप मन दूनों झन बहुत बढ़िया, बहुत प्यारा गाना गाए हो। अच्छा, मैं ये पूछत रहे हूँ कि प्रेम सर बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी फिल्म लेके आइस, अउ ऐसे फिल्म लेके आवत हे, जेन हा वाकई में आदमी, जो दर्शक हे वो देखही तो बोलही कि वाकई में बहुत बेहतरीन फिल्म लेके आए हे, जोन देसी ठाट बाट परंपरा वोला लेके आए हे करके। तो आप मन एला कैसे अनुभव करत हो, एखर बारे में आप मन बताओ। सबसे पहली तो मैं ये बताना चाहत हूँ, जेन दिन मोर सर से मुलाकात होइस हे कि ये फिल्म के बारे में डिस्कस करे हन हमन ह, कि सर बोलिस कि मोला ये फिल्म करना है, जेकर बर कास्टिंग के ज़रूरत है। त फर्स्ट में सर से मिले के बाद, घर जाए के बाद सर के निर्देशित में बने हुए सब फिल्म ला देखे हूँ। जितना फिल्म मैं यूट्यूब में अवेलेबल है, सब ला मैं पहले डाउनलोड करे हूँ, एक के बाद एक सब ला देखे हूँ। और देखे के बाद ये अनुभव करे हूँ कि जो परफेक्शन होथे मूवी में, वो अभी तक मैं जैसे छत्तीसगढ़ी मूवी देखत आत हूँ, और एक पुराना जो संस्कृति ला लेके चलने वाला जो बात होथे, वो सर के सब मूवी मन में है। त ओला देखते हुए मोर अंदर एक अलग कॉन्फिडेंस आ गे रहिस हे, एक अलग उत्साह आ गे रहिस कि नहीं यार, सर के साथ काम करे से बहुत अच्छा एक्सपीरियंस मिलही। तो फिर ये मूवी के मैं हा कहानी तो हमन तो बचपन से सुनत आत रहेन कि लोरिक चंदा करके एक कहानी रहिस हे करके। फिर सर के जुबानी एक बार मैं स्टोरी पूरा सुने हूँ, और जब तक मैं सुने हूँ तब तक वो मोर विजुअलाइजेशन मोर एकदम दिमाग में चलत रहिस कि नहीं ये चलही, वो होही, ऐसे टाइप के। तो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे एला करे के, और सौभाग्य के बात है कि सर इतना साल बाद मूवी बनाइस अउ मोला मौका मिलिस हे सर के साथ काम करे के, तो अपन में ही एक अलग बात है। बहुत बहुत बधाई गुलशन भाई, आप मन के का कहना है एखर बारे में? ये फिल्म के बारे में खैर मैं तो सोचे नहीं रहे हूँ कि इतना बोल दिही सर ह करके, लेकिन लिस हे। अउ का कहूँ, वैसे सर के साथ तो मैं जुड़े ही हूँ 7 साल से, तो ओकर सब चीज़ के बारे में मोला पता ही है, का है, कैसे है ते। तो उतना ज़्यादा मोला कठिनाई नहीं होइस कि सर के साथ कि ट्यूनिंग जो भी रहथे ओमा। बस भाई। चलो, आप मन ला बहुत बहुत बधाई हो, आप मन के फिल्म बहुत बिल्कुल दर्शक मन ला पसंद आया और जो नया लेके आए हे वो कॉन्सेप्ट बहुत पसंद आया और बहुत बहुत धन्यवाद आप मन हमर चैनल में आए ओकर बर। सबो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, 29 नवंबर के आप सबके नज़दीकी सिनेमा घर में हमर फिल्म आथे लोरिक चंदा। ओला देखे बर जरूर आहू। मैं हों लोरिक और ये मैं हों चंदा। जरूर देखे बर आहू। आप मन ला बहुत अच्छा स्टोरी देखे ला मिलही, आप मन ला देखे ला मिलही कि छत्तीसगढ़ के पारंपरिक जो लोक गाथा है ओकर ऊपर बने हुए पद्मश्री ममता चंद्राकर जी के स्वर से सजे हुए ये फिल्म हवय। त जरूर देखे ला आहू। निर्देशित चंद्राकर जी। हाँ, निर्देशित करे हे प्रेम चंद्राकर जी। तो जरूर देखे ला आहू। अउ वादा करथन आप मन देखे के बाद बहुत अच्छा फील करहू। धन्यवाद। Thank you. धन्यवाद भैया। छत्तीसगढ़ के सबो जनता से निवेदन हे कि सीजी नरेश हमर भाई बहुत ही अच्छा काम करत हे। जहाँ जहाँ पे हमर छत्तीसगढ़ के फिल्म लगथे या ओकर से रिलेटेड जितना भी बात होथे, ओला सब ला आप सब तक पहुँचात हे। त ओकर बर बहुत बहुत शुभकामना भाई ला। अउ आप सबसे निवेदन हे कि कृपया एकर चैनल ला जरूर देखव अउ अपन आशीर्वाद, प्रेम, दुलार अइसने बनाए रखव। और सीजी नरेश चैनल ला जरूर देखो, आशीर्वाद बनाए रखो। धन्यवाद।